संगवारी हो, भाई के घर में तबाही जगह है, सामने हवे बर के छैया, बर के छैया ल देख सकत हो एदे। अरे भाई के घर। दतेला जाबो, दतेला जाए के बाद मैं नाचा नचवाना है। हाँ, अरे हमर गाँव जाए के रास्ता। संगवारी, अभी आहूँ मैं ह गणेशपुर, काबर आहूँ, अब का काम से आहूँ, तेला मैं बताहूँ, मोर संग बने रहो। एक बार पसंद कर। राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों संजू धीवर, मोर यूट्यूब चैनल संजू व्लॉग 04 में आप जम्मो झन के झारा झारा नेवता है। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत आप सब्बो झन बढ़िया हो, गर्मी के मजा लेवत हो। मैं भी गर्मी के मजा लेवत हवं। नरवा हो, ये दे देख सकत हो संगवारी हो, जो कि अभी नरवा भी सूखा हो गए रहिसे, एक दो महीने से सूखा रहिसे, और का पानी आ गए है, देख सकत हो डैम काफी भरे हुए है, धार चलत हवे। ये दे संगवारी हो, अभी यहाँ सूखा रहिसे और गोदी मार चले है मा। तो संगवारी हो, अभी ए साल लगत ऐसे, आन साल तो ना गर्मी में पूरा सुखा जाए, अभी तो पानी आ गए, सूखा रहिसे, एक महीना से रहिसे, अब पानी आ गए है। अब लइका मन मजा ली कूद कूद के नहाए के, काबर पब्लिक भी परेशान हो गए रहिसे नहाए खोरे बर, तो काबर बोर ओर मन भी बैठत हवे और तरिया मन भी सुखावत हवे, तो पानी आ गए, अब ओकर टेंशन नहीं हवे। तो देख सकत हो संगवारी हो, पानी भी आ गए, अब नहाही, है ना। और संगवारी हो, सामने में हवे एक ठो फुलवारी, वो हवे पूरा उजाड़ हो गए है। ओमा पहले बोआत रहिसे फूल, ओमा रंग बिरंग के फूल लगत रहिस संगवारी हो, जबरदस्त दिखे, दिखे में तो शानदार। और काफी ओमा सेंट वेंट नहीं रहे, है ना, वो फूल ऐसे रहे, दिखे में तो सुंदर रहे, ओमा ना एहे नहीं रहे, सुगंध नहीं रहे। वहू का फूल है, दिखेच बर के सुंदरता और सूंघे में सुगंध नहीं रहे, है ना। तो संगवारी, ए साल ऐसे गर्मी है, गर्मी के दिन मा पीपर तारी। जबरदस्त, काफी गर्मी है संगवारी हो, अलकरहा लकालक, देख ना ताप ताप फेंकत है। और तुहर दिन गर्मी कैसे है? गर्मी के मजा लेवत हहू। ए साल तो संगवारी हो, कूलर पंखा कुछ काम नहीं करे, ऐसे लगत हवे, है ना। तो चलो संगवारी, मोर संग बने रहो और वीडियो के मजा लो, लगातार जुड़े रहो संजू व्लॉग 04 के साथ। संगवारी, ए हरे हमर गांव जाए के रास्ता, अउ ए दे काफी शानदार नजारा, छइहां म हवे बर के पेड़ म, नरवा के तीर म, काफी आनंद लगा संगवारी हो, ए बर के छइहां म बैठ के, है ना, शान से बैठे हो, ए दे देख सकत हो आप मन ह, ए दे, है ना। अरे चलो तो संगवारी हो, आगे चलथन, का सीन होने वाला आज देखाथन आप मन ला। संगवारी, ए हरे हमर गांव के स्कूल, अउ अभी काफी संट हवे, लइका मन के पेपर चलत हवे, आज शायद लास्ट रहिसे, है ना। ये अभी काफी संट हवे, ए दे देख सकत हो, यहाँ के भी माहौल काफी शांत, कोई नहीं है, है ना, एक अकेला मैं हवों अउ कोनो नहीं है, काफी शांत। तो संगवारी, अभी आहूँ मैं ह गणेशपुर, काबर आहूँ, अब का काम से आहूँ, तेला मैं बताहूँ, मोर संग बने रहो, ठीक है। तो संगवारी हो, अभी हमन ह जो काम से आहन, वो भाई के घर म हबो, ए दे, है ना, यही हरे ओकर घर, अउ मैं बैठे हूँ बाहर म, ए दे। अभी यो भाई आहे, दो झन आहन हमन, तो पानी वानी पीहन, अउ ए दे बैठे हबन। तो भाई ला अभी लेगना है हमर मन संग म, कब लेगबो तेला बताहूँ, थोड़ा देर बाद जाबो हमन ह। काफी घाम है संगवारी, अब्बड़ घाम है, है ना, ताबड़तोड़ गर्मी। तो संगवारी हो बने रहो, देखाथों आगे का होथे। संगवारी हो, भाई के घर में तबाही जगह है, सामने हवे बर के छैया, बर के छैया ल देख सकत हो ए दे। अरे भाई के घर, जेमा ने दे गाड़ी म आहन हमन ह। ए दे, पहली रहिसे खपरा ला, त खपरा वाला मन ला, खपरा मन साइड म हवे, रख दे हे, अब बुझ के पक्की, है ना। संगवारी, इसने काकर काकर घर हवे पीपर बर के छैया म, कमेंट करके जरूर से बताहू। त हमन भाई ल उठा के लात रहेन, अब ओकर बर लेवत हन चप्पल। कुल्ला पर आए रहिस भाई ह, ए दे। ओ भाई हरे, एला जानते हो, एकर बर लेवत हन अभी चप्पल। बिना चप्पल के आए रहिस बेचारा ह। चप्पल भी जरूरी है ना, ना जी? एक बार पसंद कर। अच्छा, यह देखत गा, मोबाइल में देख के लूँ कहात। अभी अपन हमन कोलार मा, कोलार मा लेवत हन चप्पल। तो संगवारी हमन कोलार ले आगे हवन अउ गणेशपुर गे रहेन, वहाँ से भी आगेन, काफी घाम हवे। अब भाई ला काबर लाहन तेला बताए हन, भाई ला हमन साथ कैसियो बजाए बर लाहन, है ना। अउ भाई हवे अभी अंदर मा, खाना वाना खावत हे, पानी वानी पियत हे, है नहीं। तो ये दे भाई मन भी हवे, सब भाई आगे हे, हमर बजनिया भाई मन हे। ये दे आत एक झन, तो आप मन से सबो झन ला मिलाबो, सबो झन से मुलाकात होही। अउ ऐसा शादी में फुल तहलका मचने वाला है, जबरदस्त शादी के एंजॉय करबो बाजा के, है नहीं? नहीं जी त्रिलोक। जय राम। चलो तो संगवारी हो, अभी अब्बड़ घाम है, घाम ला देखते हुए अभी कहाँ जाना है, ये जाना है अपन, मतलब कहाँ जाबो? दतेला। हाँ, दतेला। दतेला जाही ना, अभी दतेला जाने वाला है। अब्बड़ घाम है, जियाना थे घाम मा। चलो तो बने रहा आप मन ह। ओला ला हमन ह कैसियो बजाए बर। हमर मन कर मास्टर नहीं से अउ चुरमाटी तो काली के आगे हवन, काली रही चुरमाटी। तो आज के दिन धरती नी कोड़े, ओकर सेती काली गे रहे रात कन, है ना। तो आज हवे जो भी है मायन, मायन अउ का का, का का है सर? दतेला जाबो, दतेला जाए के बाद मायन नाचे नचाना है। हाँ, दतेला से मायन अउ जो भी खाना ना खवाथे वो है। हाँ, मांदी। मांदी कथे। मांदी बैठार। हमार गांव मन में मस्त बैठार के खवाथे अउ कई जगह होथे कि सीधा बारात के या चौथिया के दिन हे करथे। ये बफर सिस्टम, बफेलो सिस्टम। तो आप बफेलो सिस्टम के बारे में का बोलना चाहत? कौन सा बेस्ट है, मांदी बेस्ट है कि बफर सिस्टम? मांदी। मांदी बेस्ट। तोर बर सर, कौन सा मोर बर दोनों बेस्ट है, लेकिन ज्यादा बेस्ट ये है कि गांव गंवई में तो अधिकतर बैठ के मांदी खाथे, वो अच्छा है। वो साला का बोलथे, मांदी बढ़िया है। तो संगवारी, आज के वीडियो कैसे लगिस हे? आज के वीडियो ल यहीं तक खत्म करथन। मिलबो नवा व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, दया मया बनाए रहू। मिलबो नवा व्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार। चल, बादल ऊंचा लेगबो।